मिल गई नजरिया ड्राइवरवा से हो, मिल गई नजरिया ड्राइवरवा से, सखी कैसे बताई सजनवा से, सखी कैसे बताई सजनवा से। मिल गई नजरिया ड्राइवरवा से हो, मिल गई नजरिया ड्राइवरवा से, सखी कैसे बताई सजनवा से, सखी कैसे बताई सजनवा से। सास सुनी पई है ससुर सुनी पई है, सास सुनी पई है ससुर सुनी पई है, हमका निकाल दई है घरवा से हो, हमका निकाल दई घरवा से, सखी कैसे बताई सजनवा से, सखी कैसे बताई सजनवा से। मिल गई नजरिया ड्राइवरवा से हो, मिल गई नजरिया ड्राइवरवा से, सखी कैसे बताई सजनवा से, सखी कैसे बताई सजनवा से। जेठ सुनी पई है जेठान सुनी पई है, जेठ सुनी पई है जेठान सुनी पई है, हमका निकाल दई है घरवा से हो, हमका निकाल दई है घरवा से, सखी कैसे बताई सजनवा से, सखी कैसे बताई सजनवा से। मिल गई नजरिया ड्राइवरवा से हो, मिल गई नजरिया ड्राइवर से, सखी कैसे बताई सजनवा से, सखी कैसे बताई सजनवा से। देवर सुनी पई है ननद सुनी पई है, देवर सुनी पई है ननद सुनी पई है, हमका निकाल दई है घरवा से हो, हमका निकाल दई है घर से, सखी कैसे बताई सजनवा से, सखी कैसे बताई सजनवा से। मिल गई नजरिया ड्राइवरवा से हो, मिल गई नजरिया ड्राइवरवा से, सखी कैसे बताई सजनवा से, सखी कैसे बताई सजनवा से।